सरकार इतना करता सबला अच्छा, लेकिन ई पाकिस्तान कोरिया छोड़ते नहीं थे। हिंदुस्तान के चाहे कि का कर दी, का न माटी में मिला दी कि का करी, लेकिन मोदी जी तो करे ही नहीं दी। मोदी जी तो अपने तो देखते बारी, सोचत रहे हमहू कुछ करती जाके, लेकिन का करी ऐसा सनी दशा हमार धैले बा। सनी पाछ छोड़ते नहीं कि हम जाके देश के लिए कुछ कर। जी सुमुखी जी, अरे यहाँ लड़की सा देश ला पायलट उड़ावतारन सो, जाके बंकर उड़ा दिलन सो, ओकर बाद के रहुआ ही शनि ग्रह से डरा थे। अरे शनि ग्रह से डरते नहीं, ऐसे नहीं शनि पाछ छोड़ते नहीं के। ओकर ले उपाय बा, पूजा करके शांत क के। अब शनि आवे छे, केतु आवे छे, राहु आए, जान तो जाम पाकिस्तान में जाम, जाके झाड़ू मार मार के पाकिस्तान में सके बीच में से निकलो। कहत हैं हाँ कि भारत और पाकिस्तान के तनाव तो बढ़ल जा रहल बा। हाँ बढ़ा जा। बढ़ता नहीं? अरे तो का कहले बारा, सोनरा के ठुक ठुक हाँ, आलूहरा के धप से, मतलब बात हम समझनी न कि बुजरी पाकिस्तान ये ठुक ठुक कह के और उसकी चाल चलत हुआ। अच्छा, तो ये लोहरा जे बा, मतलब हिंदुस्तान जे बा, जे उ ठुक ठुक करत रहियन, और लोहरा एक बार धप से ध दी, आ ध दी बस पाकिस्तान शांत हो जिहन, खत्म हो जिहन, विनाश हो जाए, सत्यानाश हो जाए। देखो अब समैया तो आइए गइल बा कि सब दिन के चसकल एके दिन में छूट जाई। माने पाकिस्तान में घुस के आ चुन चुन के एक एक आतंकवादी के सफाई करे। हाँ एकदम ठीक कहला, वही के चाहिए। बात जब देश के बा आ सब देशवासी एक साथे खड़ा बा, ऐसन समय में औरत कोई से कम नहीं थी। देश के जब बात बा, समय आयला पर औरत के यदि झांसी के रानी बने पड़ जाई देश ला, तो वो बन के दिखा दे। ऐसन समय में औरत कोई से कम नहीं थी। जरूरत पड़ी तो सब औरत झांसी के रानी बन जाए। वो से का होई? ओसे ई होई, लम्हर एगो झाड़ू रखले हई, आ इहे झाड़ू से हिंदुस्तान के जितना कचरा, सब कचरा लेके राफेल विमान में भर के अच्छा। पाकिस्तान में मूड़ी पर झोंकम पाकिस्तानिया। हाँ उहे कहे नहीं आवत रहे। माने वही में भर के भेज दिए। हाँ वही में भर के निपुतरा सके माथा पर चढ़ा। ये सुमुखी जी बोली हई झाड़ू रखले हैं, आ कहत है जे सारा कचरा यहाँ के बाहर के आ राफेल में भर के आ पाकिस्तान भेज दे हम, तो वो से का होई? ओसे ई होई, उ पाकिस्तानिया से जो कचरा के ढेर एक दिन हो जाए के बा, ओकर एहू में निशान हो जाए कि वैसे ढेर हो जाए पाकिस्तान। मतलब एक दिन ओकर उहे हाल हो जाई, होए के बा। कचरा के ढेर में वैसे हो जाए। वही से पहले से इशारा कर देते। हाँ हाँ। हाँ हाँ वही से पहले से बस। अब तुमरा माना बस अपन समझ ले। हाँ बड़ा बढ़िया नेक विचार बा, एक से एक हथियार लागल बा, आ सब दल के नेता सब एक हो गल बारन। आज देश खातिर सारा लोग जान देवे ला तैयार बा। आ ई बात सुन के हमरा मन में बड़ा खुशी भइल बा। एह में औरत के भूमिका भी तनिको कम नहीं थी। हाँ समझ लो, काहे से 2 गो लड़की राफेल विमान में अपना चमत्कार देखौले बा, जे हाफिज सईद के बड़ा बड़ा किला के ढाह दे। तो ऐसे हमारा तो बुझाता जे भविष्य में पाकिस्तान में चींटियों के मान ने बची। हाँ जमुना से कि वो लोग छिपी, वहू में से निकाल निकाल के मारल जाए लोग सब लोग। एकदम होइबे करी। चिउटी के मान से खींच खींच के जितना पाकिस्तानी शत्रु बा सबके बाहर निकाल के मार मार के सबके कचरा के ढेर बना देवे के बा। समझला? जौना से शत्रु के 7 पूस याद रखी कि भारत से बैर कैला के मतलब का होला, फिर वो आँख उठा के देखे लायक नहीं रही। आखिर रोज रोज इतना आतंकवादी ससुरा मारल जाता हम सब, आई फिर आ कहाँ से जाता रहा सो? ससुरा कहीं भाषमा सुर तो नहीं हो गल बारन सो, मतलब कि एगो मरत 1000 गो पैदा हो जाता ससुरा। बात तो बा, जौन अपन देश के सेना बा
वो पाकिस्तान में आतंकवादी के खोज खोज के मारता। लेकिन समस्या ई बानू जे जौन आतंकवादी बा उ तो ओकर नाम बा आतंकवादी बा, लेकिन जौन सेना बा उहे लोग आतंकवादी भइल बा, ओकरा के न मारे के बा। ये कहाँ के पाकिस्तान वाला जौन सेना बा उहे आतंकवादी बा, ओकरे के सेना के वर्दी पहिरावल गइल बा, देखावे ला कि सेना के जवान बा, लेकिन भाव का कारण बा जब उ मरता तो वहाँ के सरकार का करता, जो सैनिक के नाम पर ओकरा के तिरंगा जो पाकिस्तान के तिरंगा बा ओकरा के लपेट के ओकर कब्रिस्तान में भेजता। तब तो भारी राजनीति बा। आतंकवादी बाऊ है, अगर पूरा सफाई करे के बा भारत सरकार के तो उ सेनवे पर हमला करे के पड़ी। ऐसा सेनवे जौन बा तौने आतंकवादी के मेन सरगना बा, उहे आतंकवादी तो एकदम ठीक रही, मेन जड़े पर हमला बोलल उचित बा। तो मोदी जी से तो हम यह बात कहम कि जे आतंकवादी जौन बा ओकर जहाँ जहाँ आतंकवादी के अथी बनल बा वहाँ ई पोस्ट के उड़ावल जाता, बाकी सेना के कुछ नहीं करल जात। तो सेनवे के जहाँ जहाँ सेंटर बनल बा वही सेंटरवे के ब्लास्ट करके उड़ा दिया। हाँ ने रही बात ने बाजी बसुरी तब जब उड़ जाई नु तो पाकिस्तान से अपने आप आतंकवादी बाटे। एकर मतलब बा सारा पाकिस्तानी सेना ही आतंकवादी बा। हाँ तब तो भारत के सब औरत के रणचंडी बन के ओमे उतरेला पड़ी। हाँ जाना तानी ई युद्ध में जे युद्ध होई एमे औरत के मर्द के हाथ में हाथ मिला के युद्ध में लड़ेला पड़ी। हाँ लड़े के पड़ी तब जाके समस्या के समाधान होई। हाँ ई समझ ली हम लोग मर्द से औरत सब तनको कम में नहीं खी। अब ऐसा होई तो पाकिस्तान के सेना के तो बुझाता जे हड्डियों नजर नहीं आई। हाँ नहीं कब्रिस्तान में बदल जाई ससुरा। हाँ एकदम कब्रिस्तान होई के बदलल जरूरी बा।